है। कौन बोल रहा है? ईश्वर ही सत्य है, ये बता दिया ईश्वर ने। बड़ी चीज है। मैं ईश्वर साहू, जो विधानसभा का सदस्य निर्वाचित हुआ हूँ, ईश्वर की शपथ लेता हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंड अक्षुण्ण रखूंगा तथा जिस पद को मैं ग्रहण करने वाला हूँ, उसके कर्तव्यों का श्रद्धापूर्वक निर्वहन करूंगा। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। 4 महीना पहले इसके बच्चे को तुम मार दिए पब्लिक के बीच में। विधानसभा के सदस्य निर्वाचित होए हंव। ईश्वर के शपथ लेवत हंव कि मैं विधि ले स्थापित भारत के संविधान म सही श्रद्धा अउ निष्ठा रखिहंव। मैं भारत के प्रभुता अउ अखंडता ला अक्षुण्ण बनाए रखिहंव अउ जऊन पद ला मैं धारण करइया हंव, ओखर कर्तव्य ला श्रद्धापूर्वक निभाहंव। जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ी। मैं भावना बोहरा, जो विधानसभा की सदस्य निर्वाचित हुई हूँ, मैं ईश्वर की शपथ लेती हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगी। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगी तथा मैं जिस पद को ग्रहण करने वाली हूँ, उसके कर्तव्यों का श्रद्धापूर्वक निर्वहन करूंगी। धन्यवाद। विधानसभा की ग्लैमर फैक्ट्री। कि मैं विधि ले स्थापित भारत के संविधान म सही श्रद्धा अउ निष्ठा रखिहंव। मैं भारत के प्रभुता अउ अखंडता ला अक्षुण्ण बनाए रखहंव अउ जऊन पद ला मैं धारण करिहंव, ओकर कर्तव्य ला श्रद्धापूर्वक निभाहंव। श्रीमती उत्तरी। मैं भूपेश बघेल, विधानसभा के सदस्य निर्वाचित होए हंव, कि मैं विधि ले स्थापित भारत के संविधान म सही श्रद्धा अउ निष्ठा रखिहंव। मैं भारत के प्रभुता अउ अखंडता ला अक्षुण्ण बनाए रखिहंव अउ जऊन पद ला मैं धारण करइया हंव, ओखर कर्तव्य ला श्रद्धापूर्वक निभाहंव। धन्यवाद। संविधान म सही श्रद्धा अउ निष्ठा रखिहंव। मैं भारत के प्रभुता अउ अखंडता ला अक्षुण्ण बनाए रखिहंव और जऊन पद म मैं धारण करइया हंव, ओखर कर्तव्य ला श्रद्धापूर्वक निभाहंव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।